किलोरी का हो गोपाल और कूद परे जमुना में। किलोरी का हो गोपाल कूद परे जमुना में। लारी का हो गोपाल लारी का हो और लारी का हो गोपाल लारी का हो गोपाल कूद परे जमुना में। कि लारी का हो गोपाल कूद परे जमुना में। प्रणाम नमस्कार, आप सबके हैप्पी होली। होली के हार्दिक शुभकामना। जे भी हमारे देशवासी, जे भी हमारे भोजपुरिया भाषी, जे भी हमारे यूपी बिहार झारखंड जितना भी लोग भोजपुरी जानो था, सबको के नमस्कार बा, प्रणाम बा। और आज होली के उमंग में सब लोग रंगाइल बा। कुछ लोग कल भी देश के विभिन्न भाग में होली के आनंद लेहल, होली के रंग में लगाई रहे, लेकिन आज हमने के बिहार में और धूमधाम से आज होली होता। और ये जौन गाना गनी है कि लहरी का हो गोपाल, ई जाने बड़ा शेष नाग से लड़ाई भय रहे, काला नाग से कृष्ण भगवान के। तो कृष्ण भगवान और अपना अथी बाल शाखा के साथ एक गेंदा खेले के नाटक कैले और गेंद जानबूझ के पोखरा में मरलन ताकि डूब जाओ गेंद। और गेंद निकाले के बहाने वो कालिया नाग के अंत कलन। उहे गाना के माध्यम से दर्शावल गइल बा। बहुत तरीका के लोग धमार गावेला, होली गावेला, बहुत प्यारा धुन लागेला। जब बाजेला तो लागेला कि होली का माहौल आ गइल। और आज हम भी अपना घर पे बानी और होली के आनंद लेता नहीं। रवा सब हमारा उम्मीद बा, आशा ना पूरा विश्वास बा कि आप सभी होली के उमंग में खूब रंगल होके, खूब मजा लेते होके, आनंद लेते होके। और आई प्यारा से एगो बाबा हरिहर नाथ के गाना कि बाबा हरिहर नाथ हर सोनपुर में खेलत होली। कि बाबा हरिहर नाथ अरे सोनपुर में खेलता होली। होली के उमंग में एकदम शांति और सौहार्द के प्रेम से उमंग के मनाए के बाद, त्योहार के मनाए के बाद। और आप सबसे अपील करब, आग्रह करब कि जितना से जितना होके समाज में सुरक्षा कायम रखें। और ये होली के उमंग में ये खुशी के त्योहार। और आज से हमनी के नया साल शुरू होला, हिंदू के जो नया साल होला, ऐसे 22 तारीख से जो नवरात्रि चढ़ता वो में चैत्र नवरात्रि से पहला साल शुरू होला। लेकिन हमनी के अभी होलिका दहन माने पूर्णिमा फागुन के लास्ट और चैत के शुरुआत अब हो गई बा से। और चैत का आज पहला दिन है। तो आप सब एकदम नया साल के उमंग में, इंग्लिश महीना के ना, हिंदी महीना के नया साल। तो नया साल के उमंग में सब उमंग में झूमी मस्ती के साथ एगो प्यारा सा होली। और वह सब के बाद में वीडियो के साथ फिर विदा लेम, कल एगो नया वीडियो के साथ रहो सबसे मिलो। बहुत ही प्यारा एगो देशभक्ति भरत शर्मा जी गाना बोल रहे। लेकिन एक पहले एक बारी बड़ा बढ़िया प्रसंग रहेला उधो जी वाला कि ये उधो पाती ले जा कि जहावा नंदलाल, ए उधो पाती ले जा। लेकिन एगो बहुत प्यारा गाना गावेला बहुत यूपी बिहार भोजपुरी के लोग, बाबू कुंवर सिंह। कि बाबू कुंवर सिंह तेगवा बहादुरा बंगला में उड़ेला अभी राया है लाला, बंगला में उड़ेला अभी। बहुत बढ़िया प्यारा प्यारा गीत लगेला। और बिना ढोलक जाल के रहो सबके अच्छा ना लगत हुई हमरा भरोसा बा। लेकिन ऐसा ही प्यार दुलार आशीर्वाद बोलौले रही और होली के आनंद में रंगीन हो जाई। रंग बदले वाला से डरी, रंग लगावे वाला से ना। ये मैसेज के साथ रोज के प्रणाम नमस्कार, जय माता दी।